देखी दोस्ती जवानी के अपन हतारू सूट सलवार मछर बनी के ये में पैसा काहे पूछल हमें सेफ है सेफ तलाश म्यूजिक के मालिक आदरणीय अशोक मिश्रा जी को हजार हजार पुरस्कार बा रेडिया दोस्ती जमाना के की दोस्ती जवानी के दोस्ती जमाना के की दोस्ती जवानी के दोस्ती जमाना के दोस्ती जमाना के हतारू सूट सलवार मछर बनी के हतारू सूट सलवार मछर बनी के दोस्ती जमाना के की दोस्ती जवानी के हतारू सूट सलवार मछर बनी के देखी देखी कुकुर रे भौवा काहे पेन हतारू होई संतो जमाना की दोस्ती जमानी के हतारू सूट सलवार मच्छरदानी के देखे देखे कुकुर रे भौवा काहे पेन हतारू होई संतो काहे पेन हतारू होई संतो भाई सीतामढ़ी से सोना बाबू या सोना बाबू और लड़का कहते हैं ने हाँ राजेश बड़ी पुरस्कार बा हार्दिक नमस्कार बा रईस समान सारे बा जवाब बा सबसे बड़ा भाई को बड़ी पुरस्कार कल आप लोग YouTube पे देख लीजिएगा क्षमा ससुरा के मजा लेते बारू नई हर में बारू नई हर जिना शरम बाटे कोनो न पतो ससुरा के मजा लेते बारू नई हर जिना शरम बाटे कोनो न पतो देखी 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 कुकुर रे छौ काहे पेन हतारू होई संतो आइरा पेन हतारू होई संतो बोल बाबा को तारे अखिलेश काहे पेन हतारू छोटे छोटे ड्रेस दीपक दिलदार भी छौ को दीपक दिलदार के मनवा छौ को काहे पेन हतारू होई होई संतो भाई अब समय समाप्त भइल के साथ